नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। गल्ल करां ते कल्ला दे दिन दी मान्यता जेह्ड़ी ऐ, ओह् बड़ी पवित्तर ऐ, बड़ी अच्छी ऐ ते ऐसा मन्नेआ बी जा करदा कि कल्ला दा दिन जेह्ड़ा ऐ, बड़ा खास ऐ। की भला? गल्ल करचो भाद्रपद संक्रांति दी, ते ओह् कल मनाने दी पूरी-पूरी कोशट कीती जा करदी ऐ। ते इस दिन दी केह् म्हत्तवता ऐ, ओह्दे बारै तुसें गी जेकर अ'ऊं दस्सने दा प्रयास करां, ते उम्मीद बी करगी कि तुसें गी एह् वीडियो जेह्ड़ी ओह् लाभदायक गै साबत होऐ। गलांदे न कि कल भाद्रपद जेह्ड़ी संक्रांति ऐ, इस दिन जे कोई बी मनु सूर्य देवता गी जल दिंदा ऐ, ते ओह्दी दीर्घायु बी होंदी ऐ ते कुतै ना कुतै बमारियें थमां उसी जेह्ड़ी राहत ओह् थ्होंदी ऐ। एह्दे अलावा गल्ल करचो जम्मू संभाग च विशेष म्हत्तव दे तौर पर रक्खने आह्ली भाद्रपद संक्रांति दी शुरुआत जेह्ड़ी ऐ 17 अगस्त बुधवार यानी कि कल शुरू होई जानी ते 17 अगस्त गी सवेरै 7 बज्जियै 23 मिंट शा शुरू होनी ऐ ते सूर्य सिंह राशि आह्ले जेह्ड़े न एह्दे च प्रवेश जेह्ड़े यानी कि सिंह राशि दे जेह्ड़े लोक न सूर्य उं'दी राशि च प्रवेश करङ ते भाद्रपद संक्रांति दा पुण्य काल 17 अगस्त दपैह्री 1 बज्जियै 46 मिंट उप्पर जेह्ड़ा समाप्त होई जाग। इन्ने धोड़ी तकर यानी कि 7 बज्जियै 23 मिंट शा शुरू होना ते 1 बज्जियै 46 मिंट तक एह् जेह्ड़ा समाप्त होई जाना। एह्दे च जेह्ड़ी इक मान्यता ऐ कि सूर्य देवता गी जल देना, पूजा करनी, एह् सिंह राशि आस्तै काफी ज्यादा लाभदायक ऐ। ते बाकी राशियें दी गल्ल करचो ते उ'नेंगी बमारियें थमां बी राहत थ्होनी ते दीर्घायु जेह्ड़ी ऐ ओह् प्रदान होनी। इस्सै दिन पवित्र नदियें च, सरोवरें च स्नान करने कन्नै, दान पुन्न करने कन्नै बड़ा अच्छा इक म्हत्तव मन्नेआ जंदा ऐ। ब्राह्मणें गी भोजन देओ, मिष्ठान देओ ते दक्षिणा देइयै यथाशक्ति अनुसार, एह् बी निं कि तुसें अपनी औकात कोला बाह्र जाइयै किश करना ऐ, जिन्नी थुआढ़ी हैसियत ऐ उन्ना गै यथाशक्ति अनुसार दान पुन्न जेह्ड़ा ऐ इस दिन करना ते लोकें गी खास तौर पर भोजन जेह्ड़ा ऐ जरूर कराना चाहिदा। इस दिन कीता गेदा दान जेह्ड़ा ऐ ओह् शुभ दिनें दी तुलना, यानी कि बाकी सामान्य दिनें दी तुलना 10 गुना बद्ध मन्नेआ जंदा ऐ। यानी कि जे तुस कल किश दान करदे ओ, कुसै गी बी दिंदे ओ, ब्राह्मण गी, गरीब भुक्खे गी, कुसै गी बी दिंदे ओ, ते ओह्दा बड़ा ज्यादा म्हत्तव ऐ जेह्ड़ा ओह् मन्नेआ जंदा ऐ। कोरोना महामारी दे चलदे घर च पानी दे गंगा जल च, इसी पानी दे बिच गंगा जल गी पाइयै जे तुस स्नान करो ते कुतै ना कुतै तुं'दे गित्तै ओह् इन्ना ज्यादा लाभदायक सिद्ध होना कि तुसें गी एह्दा फायदा बी थ्होना ऐ ते कुतै ना कुतै जेकर एह् गल्ल करचै बमारियें शा ते ओह्दे शा बी तुसें गी राहत थ्होई सकदी ऐ। कल्ला दे दिन दी मान्यता गी कुतै ना कुतै जम्मू वासी जेह्ड़े न ओह् बड़ी अच्छी तरीके कन्नै मना करदे न ते बड़ा ही ज्यादा अज्जै त्यारियां जेह्ड़ियां ओह् शुरू होने दी इक कोश्ट ऐ जेह्ड़ी ओह् बी नजर आवा करदी ऐ। फिलहाल अ'ऊं बी कोश्ट कीती तुं'दे कन्नै मलाटी करां, अज्जै दे दिन बारै जानकारी देआं। फिलहाल हुनै थोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै मलाटी करगी तुं'दे कन्नै किश होर नमें विशे पर, किश होर नमें टापिक। जय डुग्गर, जय मां।